ये भी सच्चाई मत बोलो। नहीं, नहीं, अरे, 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 आ ई है सच्चाई। राम राम सा, खमा घणी। और मैं कविराज धोलिया, अक्सर थे मने कॉमेडी करता देखता होला। और देखो, आदमी की तीन मूलभूत सुविधा होया करे, कपड़ा, मकान और रोटी। ईंके साथ साथ आज की टाइम में रोडां भी चोखी होणी जरूरी है। मने यां लागे हर कन साधन है और फिरे तो भी होरो फिरे। देखो, नागौर वैसे लोक देवी देवता संतां वास्ते फेमस है और नागौर की मेथी भी बहुत बढ़िया है। और थे देख रिया हो नागौर में रोडां की केला मेथी मेली है। अब ईंको जिम्मेदार कुण है, थे बताई दो। और पर्यटन स्थल में सिर्फ लोक देवता के अलावा अठे एक और भी पर्यटन स्थल है, जकी है रोडां। आप देख रिया हो ना, ये रोडां बहुत शानदार रोडां है। नी, अठे एड़ी भी बात भी है कि लोग कहवे कि ठेकेदार एड़ा है कि बनाणी कोनी चावे, या सांसद हूँ कोनी डरे, अधिकारियां की कोनी डरे। ना, ठेकेदार आपां पक्ष में है। ठेकेदार यां पक्ष में है कि अगर रोड अच्छी अच्छी बनाई दे तो पछे गौर कुण करी चीज माथे, है कोनी? ए वास्ते बे तो सपोर्टिव इंसान है, बहुत बहादुर आदमी है ठेकेदार है जको भी, कम कोनी। तो ये रोडां इतनी प्यारी प्यारी रोडां है कि कहणो ही काई है। अठूं एक बार कोई गुजरे ना इंसान, तो हो सके वो गुजर भी जाए। एड़ी भी कंडीशन रहवे कि कणा शहीद हो जावे, की नी ठा पड़े, इतनी प्यारी प्यारी रोड है। और भाई साहब, थे अठा के हो कांई? मैं साढ़ूकुंड गांव को हूँ, गेंदाराम जाट रांगवा। अच्छा, आपां रोडां के बारे में काई कहणो चाहो यार? रोडां में धन्यवाद देऊं जे इने ठेकेदारां ने कि म्हांके एड़ी रोडां राखे, हमेशा वास्ते एड़ी राखे। अच्छा, यां कदी सुधार नी करनो। नहीं, रोडां और भी प्यारी प्यारी बने, आपां लक्ष्मी तारा सिनेमा हॉल तो मैं अठे अब हगले थे म्हारे हाथे करा फिरो। मैं तो नागौर पूरी बताई दूं थाने। अच्छा। हाँ, कोई बठे लक्ष्मी तारा कने, बठे म्हांके घर कने हालो पर सैनिक बस्ती में। अच्छा। म्हांको एक नयो जलाशय बण्यो बाहर। हाय, हाय, हाय। तो म्हाने वो सभापति हूँ ना, आनको उद्घाटन कराणो है। अच्छा। आगे पाणी जावण रो नाम ही नहीं ले। बिना खर्चे पाणी के थांके जलाशय बण्यो है। क्या बात है। तो मैं चाहूँ कि जलाशय का उद्घाटन सभापति पायल गहलोत करे। नहीं, बड़ी बात है, अमर सिंह छत्रिया कने वो बणावड़ो बठे तो वो खराब होगो, तो ए बढ़िया रही, अब मने लागे यां रही। हाँ, घणो बढ़िया, बढ़िया है। नहीं, मने या लागे गलती नेता की कोनी, गलती जनता की। हाँ, जनता की गलती है। आपां वोट देता, बे 5 साल मौज कर्या, अर आपां वोट देता। आधा अठीने हुजी, ई पार्टी में, आधा ई पार्टी में हुजी, काई थोड़ा घणा बत्ता वोट आवे, वो जीत जी। सही बात। और वो राज करी 5 साल तक। कोई नहीं, थांके नया कपड़ा पहरोड़ा है, कादो हो सके खराब हो जावे। हाँ, खराब हो, मतलब खराब होणे जन्मिया, मतलब कहाँ से ना। तो थाने इंटरव्यू में खराब ही हूँ, कोई हो नहीं देना। के बोल बात आच्छी की है, पण नहीं, नहीं, बात आच्छी के खराब काई हुए? नहीं। नहीं, नाराज भी हुई लोग म्हारूं के भाई यार। ठेकेदार जेईएन कदी हड़क बणा जणा बठे ऊबा कोनी रेवे। नहीं, नहीं, काई काम ऊबा रेवे? सिर्फ ठेकेदार आ जावे, आपरे हिसाब में कर ले कि इन्हों 1 करोड़ रुपया मिल्या है, इमें मने 10,000 खर्च करना है। ठीक है? इतनी भी सच्चाई मत बोलो। नहीं, नहीं, अरे, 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 आ ई है सच्चाई, नहीं तो 1 लाख गिण लो, 2 लाख, 10 लाख गिण लो। ऊपर तक क्रैक्स फैला हुआ है। मैं बता देता हूँ। रोडां इतनी खराब क्यों है, मने समझ में कोनी आवे। अरे, रोडां को तो धन्यवाद है वो आपने। अच्छा, धन्यवाद दूं। हाँ। सॉरी, धन्यवाद है। ये अपनी स्पीड बढ़ा नहीं सके, तेल की बचत होगी। अच्छा, ठीक है। तो टायर खाची ने सी बात भाई है। देखो, वो तो मैं भी सुधार करूं, 1 करोड़ सैंक्शन हुवे ना, उठे 1 लाख रुपयो नीठ लगावे। ये जनता को इन्हें भ्रमित करने का है तरीका। नेताओं का रो, चाहे अफसरों रो, सबकी मिलीभगत चल रही है। मैं आपको ये बता दूं। चलो, कुल मिला है, देखो, ईमानदार नेता है, उनका सपोर्ट कोई नहीं करता। कोई कोनी करे। और बात आ है कि देखो, आपां तो बगड़ बोलिया, सच बोल दे, मने कोनी लागे कि फर्क पड़ी, क्योंकि ढंगा ढंगा मिनख भी बोल दियो ना, तो ही कोनी फर्क पड़ रियो है। आपां आम आदमी को काई फर्क पड़ेगी? क्योंकि मैं देखियो एक आपां कोनी ने अजमेर जावां जको, दो टोल लागे साहब, रोड इतनी खराब है, जका कोई पार नहीं है। भले मैं काई कहूँ, अबार ई रोडां माथे कोई प्रेग्नेंट लेडी है, कोई जा रही है, काई परिस्थिति बीते बी हाथे, कोई मरीज जा रही हो तो काई परिस्थिति बीते? कोई फर्क नहीं पड़े। हमारे लांबिया से लेके बेऊर का जो रास्ता है ना, वो देखा नहीं आपने? बेऊर जो लांबिया गांव से लेके बेऊर जो रास्ता है, इतना खराब रास्ता है वो, और शॉर्टकट रास्ता है बिल्कुल। हावी रोड बोल रही है, लेकिन उस रोड पर आप चला नहीं सको 10 की स्पीड से मोटरसाइकिल। तो गडकरी जी और थांकी गलती कोनी हुली गडकरी जी, क्योंकि थे तो सिर्फ बजट पास कर दिया करो। बाकी ए है नागौर की, तो मैं तो एक छोटो सो नमूनो दियो मानासर। बाकी आप वल्लभ चौक जाओ, आप कुम्हार दरवाजा हूँ लेर बाजार तक को छोटो सो जो बीच को रस्तो वो जाओ। और चारों मेर आप नागौर घूमण आओ ना, तो थाने रोडां को बहुत आनंद आई और ये आनंद लेता रिया करो। और म्हारी हार्दिक शुभकामनाएं है सब नेताजी, सब ठेकेदार, एन जेन, सब व्यक्तियां ने म्हारी हार्दिक बधाई। एंजॉय करो आप। इन वास्ते म्हाको राजस्थान, म्हाको नागौर जिंदाबाद। नागौर जिंदाबाद। चलो ठीक है। चलो नागौर जिंदाबाद हो, है और रे। ई रोड में जको भी गाड़ी चलावे नी, वो आत्मा तो गालियां काढे ही है। हाँ, पण ई बस आळा के टायर नया होगा, देख, धुपगा एकदम रेडी रे। वो दे, बा रोडवेज बनूं गाड़ी ढूक जाए, अर की कारां मतलब वो बन पेट्रोल पंप दिनूं काढे। मतलब रोड ने चारूं मेरूं निकले पुलिया के। करे काई ते, ये इनके टायर खासा नया होगा रे। बढ़िया है। पण रोड देख र जीव तो ईमानदारी खुल्लो ही दुख पावे। कांई ठा म्हां कन मोटी गाड़ियां हमान कोनी सकूं, या मैं खुद ठेकेदार कोनी बण पायो सकूं। काया तो बळे भाई। चलो। काली पेट्रोल पंप का मालिक कह देवे कि म्हारूं अन्नू तो गाड़ी निकालनी कोनी, तो अब थे कंडीशन सोच लो, कल्पना करो कि कितो मजो आई, गोडा गोडा पाणी में आईने कोई मोटरसाइकिल निकाली जाणा। बाकी तो आडे गाडे निकाली है आपके इच्छा हूँ। बाकी धन्यवाद है भाई। अभी रोड माथे पाळो बेवण आळो वो पैदल बे किया, ऊपर कार्यालय हारा हारा फिरो भले। अर कोई हांतरी मोटी स्पीड हूँ कोई गाड़ी आयगी, अर बी कनूं निकलगी, इने तो कादा कीच कर दे कोई जण यूं हिनान करी कोनी भायो। अर कोई हार जावे ना भाई, वो ते ना बंद गाड़ी आळी लेर जाया ना, मोटरसाइकिल के भरोसे गए परा ना, घर पर तो जाणो पड़ेलो, मन नहीं था। वो भाई पड़ेलो गडून दो, निकल वो ठीक रियो। देखो, ए, तेज बाबा निकाल दिया बरोबर, अठ काई ठा काई है, अठ काडो कोई मोटो उगो तो।